अतना तारा के देख के गर्मी होता। बाप रे बाप। ए हेलो ए करे जा सोना सुत गइल बाड़ू हो। अरे बाप। सुत गइल भौजी। ए सामान खत्म हो जाता ना तो केहू के बुझात ना कि हाँ तने बोल दी कि हाँ रे छोट के तने अपना मर्दा के बोल दे कि बाहर जाता ना तो लेके आ जाइए। बतावा ना तेल कबे के खत्म हो गए, लेकिन हमार बड़की गोतनी के इतना लक्षण खराब बा न कि अपने बनाई अपने ठूसी और हमने खातिर बनोई न करी। हो तो जैसे मन तो ऐसा करके छोड़ दिले बाड़ी सुन। कहाँ अगर कर समय वही देखो। ओफो मन तो कर ना कि सबके ना पीट पाट के बराबर कर दी। बाप रे बाप का करी रे भौजी। हो देखो आधा धोयन जाए और आधा छोड़ दिया जाए। यही तो सब एगो हम ही बानी घर में कि पूरा काम संभाली ना तो 2 दिन घर वक्त कमा कर छोड़ दे ना तो फिर से कमा हो ही ना पूरा। सब्जी आलू कर देते ये रहल देखा नहीं ना उतना गौर से। इससे ज़्यादा क्यों होई और क्या। जल्दी जल्दी खाना बना के आराम से नहा के अपने छोटे की बहनिया के कहनी है कि तुम रेडी हो जा नहा के आराम से चले के बाजारे। तो हर जिया जी जो है गाड़ी से तुम जल्दी उधर से आ जाओ। बतावा ना रात भर सोती ना तो रात भर हम नींद हमारा पूरा ना होखेला। कहा जाने क्या है लगा था कि लेट से सुतला के भेजा से यही से। चला साफ हो गई अब तनी। अरे देखा ना आटा साने के बड़ुए कहाँ रख देनी हो। अच्छा बहरिया बाटवा केने बारिश रे सुन तारी। हाँ तनी है ना का जी बोली। बैठो बैठ गेली। बैठ तो गई नहीं जी। एगो बात सुन हमार। हाँ 3 दिन खातिर हम जाते फुआ गाँव में। फुआ हो गए हाँ जरूरी काम बाटे। का करे काम बा ऐसे न फुआ फोन करके बोलवल हियो कि बबुआ रे तनी आ जो। अच्छा हाँ औसन कौन काम हटे कि 3 दिन खातिर जाता नहीं। अब वो जे जाए तब न पता लगी कि कौन काम बा। अब बोलवल हियो तो हम जात नहीं आते बढ़िया से घर में रही है। और जी घर में हम अकेले रहम तो का हो जाई। अरे वो तो जनता ही बन के घर में हमके उतना केहू मानेला ना। एगो दीदी जी बानी कि दीदी जी हमेशा हमरा से मुँहे फुलेले रही ना। एगो नंदियो बड़ी तो हमरा से बोली लेना उतना। लेक्चर कम ढीलो 3 दिन खातिर जाते हैं 3 बरिस खातिर नहीं खी जा। ना तो हम हो चलब हमें जाके ले ना रहब। अच्छा जहाँ जहाँ जाई तहाँ तहाँ तरह के लेके जाई हम। जहाँ तहाँ लेके जाए नहीं कहत खाली फुआ गाँव है ना तो पहले घर संभारो ठीक बा। शादी ब्याह पड़ी तो लिया जाई। आप देखने ना क्या कि सुबह से लगे नहीं तो एक तेरे 12 बजे खाना बनावे में। का हो जाई। छोट बानी ऐसे सहता नहीं हम बड़ रहती नो तो बड़ जब रहती नो तो सबके करे जा अपना दाल मुंगती दाल। हाँ दाल दौड़ती सबके। तुम लेकिन छोट बानी ऐसे तो सहता बाबू नहीं। से कहे न कि हमके ऐसा ना घर में बियाह करो कि जहाँ हम जाके जेठानी बन के रही देवरानी बन के ना रही। खाली नामे भर के बाटे के पूरा मोहल जैसा घर पा लेकिन घर के संभाले वाला ना ऐसा क्योंकि दिमाग नहीं खे। तो तू आइल बड़ू न अब खूब संभालो घर के बढ़िया से देख रेख करो। हम अकेले कितना करी हमारा से जितना होता उतना करो तनी। अरे पागल कहीं का बस का जितना हमारे से होता उतना करो तनी और उससे ज्यादा अगर लोग हमारा तंग करे तो हम कमे में कर छोड़ दे। एगो बात सुन तू एगो घर संभाले में परेशान हो गई बड़ी। एको एगो नेता बड़ो से पूरा देश विदेश सब संभाल जाना तुम एक जी हई बताई
आई नीतीश कुमार बनो कि पूरा अकेले बिहार के संभरले बनो तोर से को घर संभरत नहीं की जाए दादा है मोदी जी पूरा भारत के संभरले बनो हैं मोदी जी में हमारा में धरती आसमान के अंतर बउए ठीक ना। बिहार के जनसंख्या 12 करोड़ आ तोर जनसंख्या 5 गो बाटे आ तब तोर से घर संभरात नहीं खे का चाहता नहीं जैसे शरीर पहुंचता वो शरीर हम पूरा गला दी। हम जानते हैं धनिया तारे आँख धसल जाता है दोनों गाल पचकल जाता है यही से चिंता बा ना। हाँ हम जाए तो नहीं हमरा के जाए दो परेशान मत कर 3 दिन के बाद हुआ चौथा दिन हम चल जाए। अच्छा ठीक बा कुछ और पैसा उन्हें दे से के तो जाए रसगुल्ला लेके आई रसगुल्ला लेके आइब ना। हाँ लेके आइब ना तो केहू के बताइब ना ई का खातिर ले आते हैं ना कल ही के पैसा दे के जाए हाँ। ले जाओ जाए ना अब खुश हो गई ना देवो सो देनिया जी 200 कम बा ठीक बा हम जाते हैं ठीक बा जाई अब बढ़िया ले जाइब एकदम हम बढ़िया से जाए एगो हमर मरद जी बड़न बहुत मानेलन हमरा के बहुत गलतियों करी ना नु तो गलती के एकदम सुधार के समझाइए ना ऐसा नु कि 1 मिनट में बतिया काम समझ जाई ना सब्जी चढ़ाइले बनी हे भगवान सब्जी चढ़त होई सबके खिला पिला दिहनी बाप रे बाप इतना काम बा नहीं घर में कि काम करत करत हम मर जाइबा लेकिन केहू पूछे वाला नहीं खे कि हाँ ठीक बाड़ू कि न बतावा पैर इतना दुखाता केहू के बुझाता कहा तनी जाके पूछी कि हाँ कनिया कैसन बड़ू बाप रे बाप अपने से सुने में आयल कि गोड़ ना दबावे के चाही लेकिन हटावा आराम से सोते तो वैसे भी 2 दिन हो गए हमारे मदद जी कल आइए जाई। अरे बाप रे बाप देखो ना का नहीं का जब जब हम सोते के चाही ना तब हमारे हेने के कमर के इतना दुखाला ना बुझाला जैसे ना कि केहू मार दिले बा। बाप रे बाप बड़ा सुनसान बा कोई के बोलियो नहीं के सुना के बा हो फौजी केने बाड़ी हो हेवनी घरा में जाना था बाड़ी हमारा के तो शौक होता ए अरे दादा सुतल बाड़ू आवत तो नहीं घबरा मत सुतल बाड़ू बाप रे बाप काहू भौजी अतना तारा के देख के गर्मी होता बाप रे बाप ए हेलो ए करे जा सोना सुत गिल बाड़ू हो अरे बाप सुत गिल भौजी ए ना ना काल ले जाई काल ले काहे कैसे बुझा था कि हमारा भी आस पास में रहल हुए कहीं हम सपना नहीं क्यों देखत ना हो सकेला हमारा मरद जी भी ना कहीं भी जलन तो खाली एगो बात बोल के जलन कि हम रात में तारा बेरी आई वही बजल सपना में आवत हुई पहले मुंह पे पानी मार के आवे तो होकरा बादे सुत तो केवाड़ी खुला खोल के सुतल बाड़ू एक बेरा न चाहे कुछ वो हो जाए जवन मन तवन करम अपन मने सरक बंद हो तड़ा तू जाना तड़ा के बेरा चलो जाए तो ये भौजी तारा के बेरा छोड़म ना बार बार ले एकदम न हमार बेचैनी होता ये बेरा ना छोड़म देखो ये बेरा न हम ना छोड़म भौजी अरे ई का करता श्री भैया बैठा ना बैठा अरे बैठा हो बैठा तारा के उपाय बताओ तनी उ जानता उ भौजी के ना हे मां काची तो घुस गुरल ए उरे आगे नहीं का जी ई का करते रे क्या करत रहनिया ए तू सुतल बड़ी आई हर और ताक झाक करत बाटे कभी हानि हाथ फेरता कभी हेने हाथ अरे ना हो कभी मुंह में मुंह सटावत बाटे हां ई कौन सुताई है रे ना हो भौजी
अरे माई रे माई ये देवर जी अपना भौजी की इज्जत पे देखो हाथ उठावे लगा मेहरारी वाला बने तोड़ा ना तन के छूछा जानी तो तारा अथु हो गइल बाबूजी के जाके कहते ना हे भगवान। हमरो बियाह करवाओ हां हमरो बियाह होई त पर मेरे संग सुतती ना रोज रोज सुतत डलम कर बोलो आज भाई ए हम सियान हो गए अच्छा भाई देवर जी ई लइका कुल करे नहीं तो थी। कुछ बुझाइल ना सियान हो गई पर तो तार सुहाग रात मनइबो बियाह होई त ना मनाई तो बिया होई तब न पर मेहरा संग ना ओली भौजाई भाई ना हो अरे ना हो जाता नहीं रे जाता नहीं रे आ तू हे भगवान के वाली लगा के ना सुतला के बड़ी खुल के सुतई से अरे लोनिया कटोल रही जी तुम सोचने की गेटवा खुला कर देता नहीं फर फर हवा आप तई बटे तरे तू दवा देवे लगल हम ना आए रहती न तो गांव से साड़ी उठवले रही त सुहाग रात मनवले रही आ तू कुछ ना कर पैती हमरा से बतइबे ना करती तू लाज के मारे ऐसा कोनो बात नहीं कि कौन बात नहीं हे भगवान का अगर घर के सभी लोग जाने तब मैं हमके क्या बोले जी तोरा का बोली सरवा हमरे लाज लागता तोरा के रखी की छोड़ दी देखी सातों जन्म के ना हमने तुमने के नाता जुड़ल बाटे नाता जुड़बा त दूसरा से नाता जोड़बाबो त ठीक बाटे ओइसन मत सोच जा कि केहू आऊ आ पार के चल जा है का मुंह कब की बात तीसरे ठीक बा माना तनी कि हमारे गलती बहुए बुझा तक गाय भैंस बेच के बिया घाटा लागल त दाचिया के टांगरा के साथ सुत गइल बिया खुसे हवा से नहीं खे उ तो घर के बात कहीं गरो हे सन आ बुढ़ा के चल जी हस हमारा के गलती मत कहीं ठीक ना हमार तो जैसे मन तैसे सुती ना अपना भैया के गलती कहीं ना अपने भैया के तो जबानी कंट्रोल भइल ना कि भौजी पर चलल ना डोर डाले तू जैसे मन करे वैसे सुतब हूँ हम उघार के सुती चाहे पूरा लौंगटे होके सुती उसी का मतलब अपना मर्द के सामने बोलता नहीं क्योंकि सामने ना ठीक ना मत के सामने बोले तो ठीक बाटे लेकिन अब ऐसे सुतब त जेवरो तार सयान हो गेल बा कोनो बच्चा ना नई खी गोदी में लेके खेलावे लेके बाटे हाँ सही कहता नहीं देवर जी सियान हो गल बनी तुम के शादी कर दी ऐसन काम मत कर तनी ढंग से सुत घर में कु ढंगा सुतब तब आज तो ना ढंग से तो रे ना जी चल चल है ना आ ना रे तो वहीं आओ तभी रुक जा